जय श्री राधे, जय श्री कृष्णा। विश्रामा बावजी की बात। चार देरियाण्या जेठियाण्या ही, सब हली मली ने काम करती। नानकी बेटा री बहू ही, सो वणना पिताजी बीमार हा, वणिया ने विश्रामा बावजी रो नेम हो। आखिरी घड़ी आई ने सांसा छूटे नी। लोकाचारी बोलिया के भाई अने एक बेटी है, वने परी बुलावो, वणी में अनो जीव वेई तो कई ठा। बेटी रे समाचार मेल्या, बेटी आई मली। बेटी बोली, दादासा ओ दादासा, आपरो जीव कणी में नी राखणो, आपरो जीव होक मोक करी दो। ए बेटा, मारे तो विश्रामा बावजी रो नेम है, यो नेम कोई लेवे तो मारो जीव होक मोक वई जावे। बेटी बोली, ओ दादासा, आपरो नेम मूं लेऊं, आपरो जीव होक मोक करी दीजो। बेटी नेम लीधो ने दादासा रो जीव होक मोक वई गयो। बेटी तो 12-12 दन विया ने सासरे गी। वटे तो काम करे तो विश्राम विश्राम करे ने व्यांबो लेवे। देरियाण्या जेठियाण्या बोलवा लागी के पेला तो अतरो काम करता हा ने अबे तो विश्राम विश्राम करे है ने व्यांबो लेवे ने थागा लेवे। सासूजी ने केवे, सासूजी था तो अणिया ने कई केवो नी, ने आखो दिन विश्राम विश्राम करे ने व्यांबो लेवे, यूं कई काम वेवे कई? सासूजी बोलिया के थारो भी वे जतरो काम करो, कने भी कई भी नेम वेवे, सो मूं तो कई भी नी केऊं। जतरे तो देरियाण्या जेठियाण्या मली ने बोली के आपी तो गारो लेवा ने चाला, अने तो अटीस हेल भरी देवा, आपी तो आमा आमा उपड़ी ने परी आवां, पछे कीकर व्यांबो लेई। देरियाण्या जेठियाण्या गारो लेवा ने गी, अने तो हेटी हेल भरी ने उपाड़ी दीदी। ये तो तीन ही आमा आमा हेल उपड़ी ने आई गी। वा तो आधेक आई ने विश्राम विश्राम करे, एक भीत आई, सो वणी ऊपरे हेल उतारी ने विश्राम ले लीधो। तीन ही तो घरे आई ने हेला नाखी ने काम करवा लागी। सासूजी बोलिया के वने कटे छोड़ी ने आई? ओ सासूजी, वा तो विश्राम विश्राम करती आई जाई, वने तो वटे कोई उपाड़वा वालो नी है। विश्राम बावजी डोकरा रो भेष करी ने आया। ए बाई, अटे काई करे एकली? देखो नी, मारी देरियाण्या जेठियाण्या छोड़ी ने परी गी, मने तो उपाड़वा वालो कोई नी है। जतरे तो विश्रामा बावजी एक विनाकड़ो लेने हेल ऊपरे मेली दीधो, क्यो के हेल ने घवाड़ा में नाखी दीजे, विनाकड़ो लेने सुई जाजे। वा तो हेल लेने घवाड़ा में नाखी दीधी, ने विनाकड़ो लेने सुई गया। देरियाणी जेठियाणी बोली, देखो सासूजी, गारो तो मैं लेने आया, ने मैं आई ने काम करी रहा, थारी नानकी बेटा री बहू आई ने हेल नाखी ने सुई गी, परी जगाई ने लावो। जतरे तो सासूजी गया, ए बाई परी जाग, रोटी परी खावो। जतरे तो कंवर तो फराफर रोवा लागा, ने गारा री हेल तो सोना रूपा रा ढंगला वई गया। सासूजी बोलिया के आ कई बात है, कटई चोरी कीधी के अन्याय कीधी? ओ सासूजी, थारी बहुआ तो मने एकली मेली ने परी आई। सासूजी, वटे एक बूढ़ो सफेद दाढ़ी वालो डोकरो आयो, सो मने केवा लागो के थू अटे अकेली कई करे? मैं क्यो के मारी देरियाण्या जेठियाण्या छोड़ी ने परी गी, अबे मने उपाड़वा वालो कोई नी। वणियारे तो एक विनाकड़ो लेने हेल ऊपरे मेल्यो ने उपाड़ी दीधो। विनाकड़ो तो लेने सुवा रो कियो, हेल तो घवाड़ा में नाखवा रो कियो। सासूजी बोलिया के वे तो कोई न कोई देवता है, अने तो विश्रामा बावजी रो नेम है, सो विश्रामा बावजी टूटिया है। देरियाण्या जेठियाण्या बोली के आपी आपणा पीर जावा ने आपणे पिताजी ने केवा, विश्रामा बावजी रो नेम लेवो ने पछे मारो सो मैं थारो नेम पूरो करां। सब आपणे आपणे पीर गी। पिताजी ने केवा लागी के पिताजी, पिताजी, आप ही विश्रामा बावजी रो नेम लो ने पछे मरजो, सो मैं थारा नेम पूरो करां। पिताजी बोलिया के मारे तो कस्या ही विश्रामा बावजी रो नेम नी है, हूँ तो नेम नी लेऊं, मने क्यों मारो? थारे नेम लेनो वे तो बीजू ही परो लो। देरियाण्या जेठियाण्या विश्राम विश्राम करती पाछी सासरे आईगी। जो भी काम करे याद आवे तो विश्रामा बावजी केई देवे, नीतर काम करती रेवे। थोड़ा दिन रो समय वियो ने चारी देरियाण्या जेठियाण्या गारो लेवा ने गी। तीनी हेटी हेल भरी, छोटकी तो थोड़ोक भरी ने लेन आईगी। तीनी आमा आमा उपड़ी ने आई, बोझा मरती आई ने एक भीत ऊपरे विश्राम लीधो। हेला पाछी उपड़ी नी। जते विश्रामा बावजी डोकरा रो भेष करी ने आया, बोलिया, ए बाया, अटे काई करो? मारी देरियाण्या तो माने अटे छोड़ी ने परी गी। मारे तो हेला घणी भरी ने अबे उपड़े नी। विश्रामा बावजी बोलिया के था तो तीनी आमा आमा उपड़ी लेती, जावा दो, मूं थाने उपाड़ी दूं। लो बाई, ओ विनाकड़ो हेला ऊपरे मेली दो। देराणी जेठाणी बोली कि हाँ, हाँ, देराणी केरी जो ओइस डोकरो वेई, अणीस हेल उपाड़ी वेई, ने आपाने ओइस उपाड़ी रो है, जो ओइस विश्रामा बावजी वेई, वे तो घणी राजी वेगी। हेला लई ने चौक में नाखी दीदी, ने विनाकड़ो लई ने सुईगी। सासूजी हेला पाड़े, ए बायां, नीचे परी आवो, रोटी परी जीमो। देराणी जेठाणी तो सूती ने आड़ा डोड़ा पर्वत वली गया, दरवाजा खुले नी। हेलो पाड़े, ओ सासूजी, ओ सासूजी, नीचे कीकर आवां, आड़ा तो पर्वत वली गया। बुलावे थारी नानकी बहू ने, कामणी है के ढीमणी है, वने तो कंवर विया, ने सोना रूपा रा ढंगला विया, मारे तो पर्वत रा पर्वत वली गया। सासूजी बोलिया, देखो भाई, आप आपरा किस्मत है, वने तो टूटा ने थाने रूठा। यूं करता करता देराणी जेठाणी लड़ावा लागी। बोली, देखो भाई, थने टूटा वे तो बुलाव थारा विश्रामा बावजी ने। देराणी तो हाथ जोड़ी ने अरज कीधी के ओ विश्रामा बावजी, आप मने टूटा वो तो आई ने मारो न्याय करो ने झगड़ो मेट करो। जते तो विश्रामा बावजी बूढ़ा सफेद दाढ़ी वाला डोकरा रो भेष करी ने आया। ए बायां, क्यों लड़ावो? थारे काई वियो? लड़ावां काई, नानकी बहू रे तो कंवर विया ने सोना रूपा रा ढंगला विया, माने तो पर्वत रा पर्वत विया। ए बाई, अने तो पिताजी रो विश्रामा बावजी रो नेम हो, पिताजी ने होई वर पूगा ने नेम अणी लीधो ने पूरो पालियो। था तो देखा देखी री भक्ति कीधी, सो थारा जीवता बाप ने मारो अने नेम लेवो, सो यो तो मूं थाने रूठियो। जतरे तो नानकी बेटा री बहू बोली, ओ बावजी, ये तो आपरा वचन पाछा फेरो ने पर्वत कोरे करो, नीतर यो तो रोज रो घर में झगड़ो वेवेला। ओ बावजी, मने चतमा नू टूटावो तो ये पर्वत है जो कोरे वेई जाजो। ने विश्रामा बावजी अणी रो कूपो नाख्यो ने पर्वत तो कोरे कीधा। ए बायां, नेम लेणी आवे तो लीजो, नी लेणी आवे तो कई बात नी, पण भागा टूटा व्रत कोई करो मती, देखो देखी कोई करो मती। अणजाण्या ने टूटे है, ने जाण्या ने कदी टूटे नी। नानकी बेटा री बहू ने टूटिया, जैसे विश्रामा बावजी सबने टूटजो, ने तीनी जेठियाणी ने रूठिया, जैसे कनीस रूठो मती। देराणी ने टूटिया, जैसे सबने टूटजो। बोलो विश्रामा बावजी की जय।